जय राम सरपंच। जय राम। अउ चाचा? बढ़िया। ले जात हँव। ले ठीक हे, जात हँव। ए गांव में यही एक लइका हे गा, जे सियान मन ला पूछत पाछत रथे। बड़ा संस्कारी हे गा तुम्हर घर के लइका ह। गांव म एक झन यही लइका हावय, जे बड़े मन के पांव घलोक परत रहिथे अउ इज्जतो घलोक करत रहिथे। अब भतीजा का करे? मैं तो एला कभू नशा पानी करत देखेच नइ हँव। अच्छा, अच्छा काम करही गा ये लइका ह। अपन तो खुद नइ बिगड़े अउ न कोनो ल बिगड़न देवय वो ह। हमर खानदान के लइका कभू बिगड़े नइ हे गा, त अब बिगड़ही। ले भाई के जात हँव, देरी होथे। पाए रे, तुमन मोला कभू जीते न, तेन तुमन जीतिहा। मैं आथे एक कनी। ओला दाई हलवार बिना रहन नहीं, भारी रथे, जमा के रख तो दे। तुमन एक आज जुआ चित्ती खेल के गांव ल बिगाड़त हा रे। अले हो नान नान नहीं रे, ताश खेलत हा। का ही सिखाए रे तुमन के दाई ददा मन? कोने रे बिकट बोलत हे? कैसे पलट के कार? मन कहाँ ले आगे रे? तोला तो गांव के सबसे सिधवा आदमी समझत रहे मैं। ये तो गेम के मेन खिलाड़ी हे। साले ते हमन के खानदान के नाक ला ऊंच कर दे रे। अरे!